বন্ধুরা, আজকে মায়ের সামনে স্তোত্র, দুর্গার ধ্যান মন্ত্র বা স্তোত্র পাঠ করছি। ওং সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধিকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নমো নারায়ণী নমস্তুতে। সৃষ্টি স্থিতি বিনাশনং শক্তিভূতে সনাতনী গুণাশ্রয়ে গুণময়ে নমো নারায়ণী নমস্তুতে। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नमो नारायणी नमस्तुते। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। ओं दक्खयज्ञ विनाशिन्यै महाघोरा वै जगिनीकोटि परिवृत्ता वै भद्रकाल्यै ह्रीं ओं दुं दुर्गा वै नमः। दुर्गे दुर्गे रक्षणी।